सिमरूं सारद माय निमण कर गुरु मनाऊं, अरे नर नारी उपदेश गजानन तुझको ध्याऊं। अरे मोरधज महिमा कहूं सुणो सभा सित लाय, अरे मोरधज महिमा सुण्या स्यूं किया पाप झड़ जाय। अरे मोर राजा री महिमा सुणो सभा सित लाय, भगत री हासी महिमा। राजा विसल कलोवा नगर रो राज करे और जिणों रे हात बेटियों हुई, बेटो एक ही नी हुयो। अरे। और ये सब बेटियों ऊंचे ठिकाणे परणाई। खमा। और सातवीं पुत्री है। अरे। पद्मा है। अरे। राजा विसल ने चिंता लागी। खमा। इणरा लेख कठे लिखिया? हाँ। कोई बढ़िया ठिकाणो देखो, राजघराणो। अरे। राजा मन मन में चिंता करे। खमा। और कहवे। अरे। राजा विसल राव नगर कलोवा कहवावे। अरे। और ज्योंरी कन्या सात, एक रो वर नी पावे। पावे। राजा मन चिंता करी, पुत्र दीनो एक। एक। अरे कौन कर्म कन्या तणा कठे लिखिया है लेख। लेख। मोर राजा री महिमा सुणो सभा सित लाय, भगत री हासी महिमा। भगवान एक बेटो नी दियो, धन रो रुखाळो नी दियो। अरे। और करोड़ों री माया वे। खमा। अन घर में बेटो नी है तो माया अलूणी है। गांव में मठ है। अरे। अन मों महंत नी है तो मठ हूनो है। मंदिर है। अरे। अन मों पुजारी नी है तो मंदिर हूनो। दरखत ऊभो है। अरे। अन माथे पत्ता डाळा नी है तो दरखत री शोभा वे नी। और तलाव कितो सुंदर बणियोड़ो है। अरे। और तलाव में पाणी नी है तो तलाव री शोभा वे कोनी। और रात्रि वक्त वे। अरे। अन तारों रे बीच में चंद्रमा नी वे तो रात शोभायमान है कोनी। वे नी। और महात्मा लिखे, घर कितो ही सुंदर बणियोड़ो है। खमा। और घर में लुगाई नी है। हाँ। तो घर हूनो है। हूनो है। शशि बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदा सूना। अरे। अरे बिन पूत परिवार पात, बिन तरवर सूना। सूना। अरे बिन महंत मठ सूना, नृप बिन नगरी सूनी। अरे। बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना। खमा। अरे घटा सूनी बेदामणी, कवि गंग कहे सुण सा अकबर, घर सूना बिना कामणी। राजा ने चिंता लागी। अरे। एक दिन राजा, राज कचेड़ी जुड़ी है। खमा। जाजम ढाळी है। अरे। नगरी रा लोग भेळा हुआ। खमा। और है आपरा है नौकर चाकर बुलाया। अरे। और सही राजकमरियों है। हाँ। हारे हूँ आपरे पीर बुलाई। अरे। और राजा विसल है राज कचेड़ी जुड़ी उड़ी। खमा। राजा विसल पूछे, भाई किणे भाग रो खाओ? अरे। वे नौकर के, दाता म्हे तो आपरे भाग रो ही खावां हो। जेड़े सही बेटियों ने पूछ्यो, बेटा थे किणे भाग रो खाओ? अरे। सही बेटियों के, पिताजी म्हे तो बाप कर्मी हों। हाँ। अन थोरे दियोड़ो ही खावां हो। जेड़े हातवीं पुत्री। अरे। पद्मा है। खमा। नैनो टाबर वे ने अपणे घर में। हाँ। आप जणो बोसड़ो वे। हाँ। मूंडे लागोड़ो वे। लपको वे। लपको वे। हाँ। पद्मा ने पूछ्यो, बेटा, थूं किणे भाग रो खावे? अरे। पद्मा कह्यो कि पिताजी, कोई किणे भाग रो नी खावे। सब आपो आपरी किस्मत रो खावे। अरे। बैठा जाजम ढाळ, राज री जुड़ी हथाई। अरे। अरे पूछे मायर बाप, पूछे थने बंधु भाई। भाई। अरे बार बार थने यूं कह्यो, सुण ले पदम कुमार। अरे। अरे राजा विसल राव री, थूं भाग किणी रो खावे? मोर राजा री महिमा सुणो सभा सित लाई, भगत री हासी महिमा। पद्मा कहवे। अरे। के राज तेज बड़ रीत, जोत भगवत रे सारे। सारे। नहीं राज तेज बड़ रीत, जोत भगवत रे सारे। अरे। अरे नहीं है म्हारो भाग पिताजी थोरे लारे। लारे। जो रेखा मस्तक लिखी, लिख दीनी किरतार। अरे। अरे पद्मा विसल राव री, वा भाग आपरो ही खाय। खाय। मोर राजा री महिमा सुणो सभा सित लाई, भगत री हासी महिमा। पद्मा ये तो कहतो हुए। अरे। राजा विसल ऑर्डर कियो। खमा। आपरा रावळे रा आदमी भेजिया। अरे। के नगरी रे बारे जाओ। खमा। और ए पुराणी टाइम राजाशाही, राजा जणो हेर वाली डोली परकोटा बणियोड़ा। हाँ। और उण हेर परमाणे दरवाजा हा। अरे। दरवाजे जान ऊभा रह जाओ। खमा। जको ही पहलो आदमी मिले। अरे। उणने लान पद्मा ने परणा दो। राजा रा गया पंडित लोग। अरे। गेट रे माथे। खमा। शहर रे दरवाजे। अरे। खोड़ो मोरियो है। खमा। सूंड सुगड़ने आयो। आयो है। राजा रा आदमी विचार करे रे, बाई ने, मोर ने तो कीकर परणावां? परणावां। पाछा आया, राजा के रे पाछा कीकर आया भाई? अरे। के दाता आज तो कोई मिलियो कोनी। मिलियो कोनी। अरे। कि कोई बात नहीं, सुबह बेगा जाओ। हाँ। बीजे दिन। अरे। राजा रा आदमी उण हेर रे वो दरवाजो छोड़ दियो। खमा। होमले दरवाजे गया। अरे। अने होमले दरवाजे असला जी है, ते दिनो खोड़ो मोरियो सुगो सुगड़ने आयो। धके तैयार। उण टाइम में राजा रा पौंडिया विचार करे रे। अरे। वो मोर तो कल ही तैयार ना आज ही तैयार। तैयार है। मोर ने तो बाई कीकर परणावां? परणावां। पाछा आया। अरे। राजा विसल पूछ्यो, रे खाली आया? हाँ। के हावे कहूँ दाता, आज तो कंवारी कन्या हो। हाँ। गागर पूजन ने आयोड़ी। अरे। अने बाई ने बाई परणाईजे कोनी। परणाईजे कोनी। ओ तो आपने ठा है। राजा के कोई बात नहीं, काले जाओ। जको है लेन आओ। तीजे दिन गया, उण हेर रे तीजे गेट जान ऊभा रिया। अन तीजे दरवाजे ये वो खोड़ो मोरियो सुगो सुगड़ने आयो। आयो है। राजा रा पांडिया विचार करे। अरे। के बाई रो है करम रोंडियो, उठे काई करे पांडियो। किस्मत में मोर ही लिखियो तो आपे काई करो। अरे। मोर ने पकड़। खमा। और ले जाने राज कचेड़ी में पेश कियो है। अरे। उण टाइम राजा बीरबल है। खमा। वे के पकड़ ले गया मोर, राव ने बात सुणाई। अरे। नहीं, पकड़ ले गया, राव ने बात सुणाई। खमा। अरे नैणों लागो नेस, नींद रात नी आई। अरे। इण बाई रे कारणे कुण भटकण ने जाय। जाय। अरे बीरबल मुख से यूं कह्यो, इने मोर देवो परणाय। राजा बीरबल के कोई बात नहीं। खमा। मोरियो मिलियो। हाँ, ओई चोखो। ओई ठीक है। अरे। इने मोर लारे फेरा दे दो। हाँ। और मैं इणो करम ही देखणो चाहूँ। अरे। मैं इणो भाग ही देखणो चाहूँ। खमा। उण टाइम पद्मा आई, झर झर आंख्यों में आंवड़ा पड़े। अरे। पद्मा के पिताजी, थे कहो तो मैं मोरिया हाथे ब्याव कर देऊं। हाँ। अने बळद ने बेटी तो मेले जठी जावे, पण आप कहो तो मैं ब्याव कर देऊं। हाँ। लेकिन एक मारी शर्त है। अरे। के केड़ी? खमा। के मैं मारी हथाळी में सुगो लेन ऊभी रूं। हाँ। अगर ओ मोर मारे हथाळी रे मों सुगो सुग लियो, अरे। तो मैं मोर रे हाथे फेरा खा लेऊं। टाइम के ले हथेलियां सूंड, मोर ने सुगो सुगावे। अरे। नगरी रा लोग, राज कचेड़ी जुड़ियोड़ी। खमा। अंदर नगरी रा गांव रा लोग के आ तो बात ठीक है, अगर हथाळी रे मों सुगो सुग दियो मोर, हाँ। तो बाई ने मोरियो परणा देवो। हमें हेंग देखे। ले हथेलियां सूंड, मोर ने सुगो सुगावे। अरे। अरे भो भोरा भरतार सूंड सुगण ने आवे। आवे। अरे सारो ही शहर सरावियो, सबों रे आगी दाय। दाय। अरे बीरबल मुख से यूं कह्यो, इने मोर देवो परणाय। राजा बीरबल कह्यो, ठीक है, इणी शर्त पूरी हुई। हाँ। और रावळे रा पंडित है। अरे। जको ने कह्यो, थोरा टीपणा देखो। हाँ। और खोटे हूँ खोटो हावो निकालो। अरे। और मैं इणो भाग ही देखणा चाहूँ। और खोटे हावो देखने ने संवरी में फेरा दीदो। हमें खोटे हावे में फेरा दे हावळ वे। कावळी ज वे। कावळी ज वे। हाँ। एक बाई बैठी थी छाती। हाँ, छाती ठोके। हाँ, के बाई मिनख के हुकरियो तारो अस्त गयो वे नी। हाँ। जणो बाई वो ब्याव नी करणो। तो? अन वो है पूरे पाटे ठेक मन काम। हाँ। वा बाई के मारे हुकरियो ब्याव होयो, जणो हुकरियो तारो अस्त गयोड़ो। अरे। आ बैठी बंदी। कहीं नहीं। नक्की खोंडो कोयो नहीं। अरे। खाली टाबरों रा बाप गया जको गया। गया है। लारे कहूँ रह्यो बताओ। हाँ। हैं? राजा बीरबल केवण लागो। खमा। बोले बीरबल राव, वेदिया बेग बुलाओ। बुलाओ। ए बोले बीरबल राव, वेदिया बेग बुलाओ। खमा। अरे खोटो सावो देख बाई ने बेगी परणावो। परणावो। ए खोटो सावो देख बाई ने बेगी परणावो। अरे। अरे आला लीला वांस कटाया, संवरी दीनी थपाई। अरे। अरे ब्राह्मण मुख से यूं कह्यो, हमें दो हेवरा आय। आय। मोर राजा री महिमा सुणो सभा सित लाय, भगत री हासी महिमा। राजा रा पांडिया के पंडित। अरे। के राजा साहब आओ, बाई ने फेरा दे दिया, हेवरा दो। हाँ। राजा बीरबल आगो बैठो बैठो के, अरे। कहूँ हेवरा देणा? तो? इने कह दो। हाँ। जितरी मो रावळे में इणी नजर पहुंचे। अरे। जकी वस्तु। हाँ। जकी चीज। अरे। लेणी वे। हाँ। जकी ले ले और अठूं रवाना हो जावे। रवाने हो जावे। बोले बीरबल राव सुणे कनी पुत्री मारी। मारी। ऐं बोले बीरबल राव सुणे कनी पुत्री मारी। अरे। अरे ले ले धन और माल, जहाँ सुरत पहुंचे तुम्हारी। तुम्हारी। अरे मन भावे सो मांग ले, माया भरिया थाट। थाट। अरे बीरबल मुख से यूं कह्यो, चली जा मोरिये रे लार। मोर राजा री महिमा सुणो सभा सित लाय, भगत री हासी महिमा। थारे जको धन माल लेणो वे। अरे। जको रावणे ले ले और अठूं जा परी, मने मुंडो मतो बता। अरे। पद्मा रोवण लागी। खमा। और पद्मा के राजा ने। अरे। के मने काई थे देश दो, दायजो दो। हाँ। एड़ो धके कयो रावळो ठिकाणो देखियो है। अरे। उठे ले जान दायजो सजावन मेलो। हाँ। वा केवण लागी, बोले पदम कुमार सुणो कनी अर्जी म्हारी। म्हारी। ऐं बोले पदम कुमार सुणो कनी अर्जी म्हारी। म्हारी। अरे क्या कर मांगू आस, नी से बुद्धि तुम्हारी। तुम्हारी। ऐं क्या कर मांगू आस, नी से बुद्धि तुम्हारी। अरे। अरे पंछी को परणाय के क्या मोय देवे दान। दान। अरे बीरबल मुख से यूं कह्यो, चली जा मोरिये रे लार। नीसरो कह्यो। अरे। अने राजा बीरबल ने एड़ी री सोटी झाळ छूटी। हाँ, रीस आई है। अरे आपरी औलाद ने बाप ने नीस के। अरे। अहीं राजा तो राजा वे, राजा जोगी अगन जळ ज्योंरी उल्टी रीत। रीत। आए डरते रहो परशुराम होसी पाळे प्रेत। और जळ जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। अरे। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नहीं करणा। राजा बड़ो क्रोधित हुओ। पद्मा रोवण लागी। अरे। पद्मा री माँ है। खमा। रुदन करे। अरे। कि बेटा, थारो बाप ने ऊंधी हूजी है। खमा। तने मोरिये लारे रवाने करे, आ बात मारी जचे कोनी। हाँ। पद्मा री माँ रोवण लागी है। अरे। कि माता कीनो लाड, पिता थने घणी उलराई। अरे। आए माता कीनो लाड, पिता थने घणी उलराई। खमा। अरे बणी मोरिये री जोड़, आ बात मारे दाय नी आई। आई। ए बेटा, थारो बाप तने मोरी लारे रवाने। खमा। हमें अरनू है, रोती देखी राणी ने। अरे। राजा वीसळ के, थू पड़पड़ कीर करे, थारी हाथ जाणो है। हाँ। जा परी भेळी तू ही। अरे। यूं के बोली रे एक बावड़ी। खमा। राणी है सुप रेवे। अरे। राजा वीसळ भले ऑर्डर कियो। खमा। नीसरो कयो ने राजा ने ते री हली आई। डोडी। और राजा के यूं करो। अरे। इने हमें काळा कपड़ा पहराओ। अरे। पछे काळा दो बळदिया लाओ। खमा। पछे के वाण जोत रो, गाडो जोत रो, उणे माथे बैठा दो। अरे। कोई मार्ग बतावणी जरूरत है कोनी। और मारी कलोवा नगरी स्याही ढोळे। अरे। जितरी बो है दिन बदे उणु पहला पहला रवाना हो जाणी चाहिए। निकल जाणी चाहिए। अरे। मारी स्याही ढोळे इतरी वो में ऊभी नी रहणी चाहिए। हाँ। मैं इनो भाग ही देखणो चाहूँ। अरे। अरे काळा कराओ वेश, काळा दोई बैल जोतावो। अरे। और नहीं कोई जावो साथ, नहीं कोई मार्ग बतावो। बतावो। ओ पंछी मोरियो, पंछियों में सिरदार। अरे। अरे वीसळ मुख से यूं कयो, तू चली जा मोरिये रे लार। पद्मा उण गाडे रे माथे बैठी है। अरे। काळा वस्त्र पहरियोड़ा। खमा। काळा दो बळदिया गाडे में जोत रिया। अरे। और पद्मा रोवण लागी। खमा। ओटो वहीं रवाने होयो गाडो। अरे। कलवा नगरी स्याही ढोळे। अरे। दिन बदे उणु पहला पहला निकल जावे। हाँ। आगे हालतो हालतो है, दिन बद गयो। खमा। काठो अंधारो पड़ियो है। अरे। और डावे पाड़े है, जको गाडे में बळद हालतो। हाँ। उणे काळो नाग खाधो है। अरे। बळद खत्म हो गयो। पद्मा नीसी उतरी है। अरे। बळद ने नाग खाणे वो मर गयो है। खमा। और पद्मा है, देखियो रे गाडो तो रस्ते में अटक गयो। हाँ। पद्मा आपरा पति मोर। अरे। जिको ने उपाड़। खमा। ले, अन उठूं पैदल रवाना होगी। रवाने वे है। अरे। और पद्मा रोती रोती जावे। अरे। और ज्यों ही अंधारो एड़ो काठो पड़ियो, जठे दीणो बंद हो गयो। हाँ। उठे एक दरखत रे नीचे पद्मा दरखत रे आपो दे सारो ले। अरे। बैठा है, खोळे में मोर बैठो है। खमा। और है पद्मा में एक एड़ी बात बण जावे और कहवे। अरे। ए भोण भयो या लोप, अंधारो काठो ही पड़ियो। ए भोण भयो या लोप, अंधारो काठो पड़ियो। अरे पद्मो ने सिटकाय मोरियो तरवर चढ़ियो। ए पद्मो ने सिटकाय मोरियो तरवर चढ़ियो। हाथ जोड़ पद्मा खड़ी रे, सुनो हमारा पीर। अरे मासूम राख ने, मासूम राख ने वो बैठा तरवर जाय मोर राजा री महिमा। ए बैठा तरवर जाय मोर राजा री महिमा। सुण बोले पद्म कुंवर सुणो धणी सूरज देवा। हे अग्निदेव महाराज, करूं थारी चरणों री सेवा। म्हारे मन में छल चढ़े रे, कोई सुधारो राव। पतिव्रता अब छल चढ़े, पतिव्रता अब छल चढ़े। दरखत रे आपोती उड़ी बैठी है। अरे। मोर खोळे मूं उड़ियो है। खमा। जा दरखत री डाळे माथे बैठो। अरे। पद्मा हाथा जोड़ियों करे। खमा। आपरा पति ने मनावे। अरे। हे पतिदेव, मारा बाप तो आपरे लारे रवाने करी। अरे। अन थे बळे मारूं रीणो क्यों कियो? हाँ। उण टाइम में पद्मा यूं नोरा करती वे। अरे। भगवान रो एड़ो करिश्मो बणियो। खमा। रात रो आंधी ने मेह आया। अरे। बावळ आई घमघोर दरखत हिलोळे चढ़ियो। चढ़ियो। ऐ बावळ आई घमघोर दरखत हिलोळे चढ़ियो। अरे। अरे पगे अळूजी डोर, मोरियो हेठो पड़ियो। कोंकण डोरड़ा बांधियोड़ा हा, खोड़ो हो पगूं मोर। हाँ। और कोंकण बोरड़ा वाली डोरी उणे कोई डाली में अळूजी। हाँ। ज्यों ही मोर रो बैलेंस बिगड़ गयो। मोर है नीचो पड़ण लागो। अरे। उण टाइम में बिजली रे पड़ाके हूँ। खमा। चांदणो होयो नी। हाँ। उण टाइम पद्मा खड़ी हुई, हाथा जोड़ियों करे। अरे। पळके सूं पद्मा उठी, लीवी पीव री सार। सार। अरे मासूं अंतर दाखने थे बैठा तरवर जाय। जाय। मोर राजा री महिमा सुणो सभा चित लाय, भगत री हासी महिमा। उण टाइम भगवान रो एड़ो चमत्कार हुयो। खमा। ज्यों ही मोर रो बैलेंस बिगड़ियो, नीचो पड़ण लागो, जेड़े उण दरखत रो बेटो डाळो टूटो है। खमा। मोरिये री नौ माथे पड़ियो। अरे। और है मोरियो खत्म वे गयो। पद्मा है ते जणो अलूपरी मोर रा पग झालण खेंचे बारे। अरे। ज्यों तो नौ ही है ढेर दीनी। अरे। और पगों रो बैलेंस बिगड़ गयो। बिगड़ गयो। उण टाइम में केवे, पवन चले प्रचंड पेड़ रो टूटो डाळो। डाळो। ए पवन चले प्रचंड पेड़ रो टूटो डाळो। अरे। अरे पड़त मोर री शीश, मोर कीनो कोकाड़ो। कोकाड़ो। अरे हे पंख पैर चले नहीं, हमें गर्दन दीनी ढेर। ढेर। अरे पति हमारो चल गयो जिणमें हार न फेर। फेर। मोर राजा री महिमा सुणो सभा चित लाय, भगत री हासी महिमा। पद्मा रोवण लागी। अरे। और यूं करते सूर्य उदय हो जावे, दिन उग जावे। खमा। और पद्मा लकड़ियों भेळी करे। अरे। और लकड़ियों भेळी करने उन्हें ही मोर रे माथे सजावे। अरे। और अठीनूं भगवान सूर्य उदय हुआ है। खमा। और भगवान हूरज ने प्रार्थना करे। खमा। आराध करे। अरे। कि हे हूरज भगवान, हाँ। मैं इणे माथे बैठूं, सीता रे माथे। हाँ। आप अग्नि प्रगट करो। अरे। मैं जळन मारे घरे धणी लारे सती हो जाऊं। धन्य है उण सतियों ने। अरे। नी तो घरोधणी कोई कम टेम तो घरे आवे। हाँ, हाँ, तो 6 बजे। हाँ, लुगाई के चूल्हे कने बैठी बैठी। हाँ, चा बणावती। हाँ, हुणियो। हाँ। ओ भूरी काका। अरे। भूरी काका। आओ। थे जाओ नी। हाँ। ओ शिविर पापा। हाँ। थे जाओ जण हूँ थोरे लारे सती हो। सती हो। खमा। उणे के जीवा दे कन क्यों मारे? क्यों लारे पड़ी है? हाँ, वही। जन्म लियो उणे तो मरणो ही वे। हाँ। एक दिन भाई रो टिकट कट गयो। हाँ। अन गांव रो रे हेंगो री धोळे मिनखों रे हुणियोड़ो। हाँ, रोज माथो गांव रा दबड़ा होया भेळा। अरे। और लुगाई ने के रोज थारे घरे धणी रो माथो खावती। हाँ। के थे जाओ जण थोरे लारे सती हो। ले हमें मौको आयो रो। हाँ, हो जा। मैं अठीने तैयारी करो, जेड़े तू हनोन कर, ताजा कपड़ा पैर। हाँ। अन सती होण हारू तैयार हो जा फटाफट। तैयार हो जा। हाँ, जल्दी कर। वा के आओ असला जी, ओ विकास जी। हाँ। हुणो थे? हाँ, हुणे हैं। हमें तो जेठ रो महीनो है। हाँ। अन मोर तावड़े इयों ही घणी बळे। बळे। थे इयों रे लारे कोई बीजी ने सती कर दो। हाँ। अन हियाळे में ठाड में हूँ कोई बीजे लारे सती हो जाऊं। हो जाऊं। उणे पतिव्रता के। अरे। अरे महात्मा लिखे है। अरे। जिण टाइम पद्मा है हाथा जोड़ियों करे, भगवान सूर्य ने आराध करे। खमा। बोले पद्म कुंवार सुणो कन सूरज देवा। देवा। ऐ बोले पद्म कुंवार सुणो कन सूरज देवा। अरे। अरे अग्नि दहो महाराज, जन्म जन्म करूं थारी सेवा। सेवा। अरे म्हारे मन में सत सड़े सोई सुधारो काज। काज। अरे आ पतिव्रता सत सड़े वा जळे मोरिये रे लार। मोर राजा री महिमा सुणो सभा चित लाय, भगत री हासी महिमा। उण टाइम में अरे। भगवान रो सिंहासन डोलण लागो। हाँ, धूजण लाग गयो। और भगवान नारद भगवान ने बुलाया। खमा। और के वो जाओ, फुर्ती करो, कैलाश जाओ। हाँ। और भगवान भोलानाथ ने मनान आओ। बुलाओ। ओ। कोई है मर्तलोक में, भगत में कोई भीड़ पड़ी है। हाँ, आओ। भगवान रो सिंहासन डोले। आओ भोलेनाथ। उण टाइम में अरे। केवे। खमा। बोले विष्णु देव नारद ने बेग बुलाओ। खमा। अरे पड़ी भगत में भीड़, कोई शंकर ने बेगा बुलाओ। बुलाओ। अरे पड़ी भगत में भीड़, शंकर ने बेगा बुलाओ। खमा। और मुखे बजावे बंसली, हाथों में है वीण। वीण। अरे होमे मिलिया शिव शंकर, आओ नारद परवीण। परवीण। मोर राजा री महिमा सुणो सभा चित लाय, भगत री हासी महिमा। नारद जी दौड़ियोड़ा जावे। अरे। भगवान नंदी री सवारी कियोड़ी। अरे। अन माता पार्वती जी हाथे। हाँ, जोड़ायत। बड़े है, जोड़ायत गंगा माता हाथे। हाँ। अने आवे नोदी सड़ियोड़ा। खमा। अन नारद भगवान कह्यो, थारी गाड़ी रा ब्रेक दो। अरे। के क्यों? अरे। कि मर्त्यलोक में कोई भगत में भीड़ पड़ी है। भीड़ पड़ी है। हाँ। उण टाइम महादेव तो उठूं ही 9 दिन फेरियो। हाँ। मृत्यु लोक री ओर। रिवर्स। हाँ, और कटे, यू-टर्न। हाँ, महादेव उठूं दौड़े जको कणो ही तो 9 दिन मार सड़े परा। हाँ। अन कणो ही ते जणो पाळा ही दौड़े, 9 दिन सार दे आपरे माथे। माथे। कि भाई भगत में भीड़ पड़ी, बेगो जाणो पड़े। हाँ, झट। के दीसे धुंधला पहाड़, दीसे कोई नदी और नाळा। नाळा। ए दीसे धुंधला पहाड़, दीसे कोई नदी और नाळा। अरे। अरे कदी पिलोणे बैल, कदी शिव शंकर पाळा। पाळा। अरे गंगा गंवर जा साथ में, सतियों तारण जाय। जाय। निज सती में भीड़ पड़ी, हमें पूछे पार्वती my. मोर राजा री महिमा सुणो सभा सित लाई, भगत री हासी महिमा। मृतलोक में। अरे। उण हागे बीर जंगल में आया। खमा। पद्मा खड़ी है। अरे। और पद्मा ने देख ने माँ पार्वती जी के। अरे। के थोरे बळदिये ने रोको थोड़ो। ब्रेक लगाओ। ब्रेक लगाओ। हेड ब्रेक खेंचो। आ बाई ऊभी है। हाँ। मैं अठे जाइन आऊं। हाँ। अरे महादेव माता पार्वती जी ने कहे। अरे। कि पार्वती, ओ मृत्युलोक है। हाँ। अठे घणा दुखी है ने कोई कोई हुखी है। हुखी है। किण किण नो दुख दूर करो। हाँ। कोई धन दुखी, कोई मन दुखी, कोई तन दुखी, कोई धन बिना फिरे उदास। उदास। अरे थोड़ा थोड़ा सब दुखी, न सुखी है हरि रो दास। अठे घणा दुखी। हाँ। किणो दुख दूर करो। खमा। माता पार्वती जी के ना। पर रोटी रा फोड़ा पड़ी। अब भों कुण गोटण दे तो? हाँ, फुलका कुण पोई? महादेव नंदी रे कने ऊभा है। अरे। माँ पार्वती जा। खमा। और पद्मा ने केड़ी बात परी पूछे। अरे। अन केड़ी पद्मा पाछो बात परी के। अरे। आन केड़ी देव सभा हांभळे। संत सती और सूरमा, संत सती ने सूरमा, सोता है गजदंत, इतरा पाछा बळे नहीं, तू लाख कर ले जतन। कौन है? आई? हाँ। ए बोले पद्म कंवर पार्वता पूछण आई। बोले पद्म कंवर पार्वता पूछण आई। एकनी मन री बात सुणे कनी भोली बाई। एकनी मन री बात सुणे कनी भोली बाई। ए पैकदा थारो कोपियो रे, के रुसो थारो पीर। आ पगे रा सीतरा, आ पगे रा ओ सीतरा। जंगल रे माय मोर राजा री महिमा। ए सुण सभा चित लाई, भगत री हाची महिमा। हे कर्म दियो किरतार भारी। हे कर्म दियो किरतार रूप दियो तने भारी। अरे बोले शिव जी माय है तू कन्या कुमारी। मात पार्वता पूछियो रे के कनी मन री बात। आए शिव शंकर गुरु देवता, पूछे मन री आठ मोर राजा री महिमा। ए पूरे मन री आस मोर राजा री महिमा। तो सिरजनहार नव खंड फिरे दवाई। अरे रूस्यो सिरजनहार नव खंड फिरे दवाई। पति हमारो मोरियो रे, मैं मोरनी ना। ए पिता हमारो कोपियो, पिता हमारो ही कोपियो रे, मोर देवी परणाई मोर राजा री महिमा। ए मोर देवी परणाई मोर राजा री महिमा। सुण सभा चित लाई भगत री हंसी महिमा। अरे उंगली देवे भोग मोर ने मर्द बणावे। आ उंगली देवे भोग मोर ने मर्द बणावे। शिव जी बैठा पास जगत रो ज्ञान सुणावे। अरे शिव जी बैठा ही पास जगत रो ज्ञान सुणावे। दोनों संत बराबर दीखे धना। अरे के पिता थारो कोपियो, के रूसियो थारो पीव। पीव। आ माँ पार्वतो पूछ्यो के कनी मन री बात। बात। अरे ए शिव शंकर गुरु देवता पूरे मन री आस। मोर राजा री महिमा सुणो सभा चित लाई भगत री हासी महिमा। डोकरो ही महादेव नोदी ले नेड़ा आया। अरे। और महादेव के बाया कहूँ बात है। हाँ। उण टाइम पद्मा रोती रोती के। अरे। के काई बात करूं? हाँ। के रूस्या मायर बाप, रूस गया बंधु भाई। भाई। हैं, रूस्या मायर बाप, रूस्या बंधु भाई। अरे। और रूस गयो सिरजनहार, नव खंड फिरे दवाई। दवाई। अरे पति हमारो मोरियो, मैं हूँ मोरन की नार। नार। अन पिता मारो कोपियो, जणो मोर दीनी परणाय। परणाय। मोर राजा री महिमा सुणो सभा चित लाई भगत री हाची महिमा। ओ पति मारो अठे खत्म वे गयो। अरे। ओहो, महादेव के आ ईज बात है। हाँ। इनी तू इनी चिंता मत कर। हाँ। टेंशन मत ले। No tension. हाँ, डोकरो भोळानाथ है। अरे। संजीवन मंत्र पढ़े। खमा। और भोळानाथ है सटूड़ी आंगली है नी। हाँ। एणु है मोर रे मुंडे रे अमी रो कूंपो दे और हाथे संजीवन मंत्र पढ़े है। अरे। और उण मोर ने 25 वर रो जवान कियो है। संजीवन करे है। के उंगली देवे भोग मोर ने मर्द बणावे। बणावे। अरे उंगली देवे भोग मोर ने मर्द बणावे। अरे। शिव जी बैठा पास सकल रो ज्ञान सुणावे। सुणावे। अरे दोनों ही संत बराबर दीसे, धन हमारो भाग। अरे। और शिव शंकर गुरु देवता कर दिया जय जय कार। मोर राजा री महिमा सुणो सभा चित लाई भगत री हासी महिमा। डोकरी 25 वर रो जवान संजीवन करियो, पद्मा के बापजी ठहर जो। के की करे? इयां कोई। गड़बड़ कर दी बाप। तो? थे पाछो होतो जेड़ो करो। हाँ, मोर ही ठाओ। मोर ठाओ। हाँ। अरे थे मिनख बणा दियो। हाँ। मारो बाप कहे तने मोरी लारे रवाने करी। हाँ। अन थू ओ अठू है। मिनख कठू लाई है, घर घरणो कर लियो, कहूँ कुओ। उण टाइम है। अरे। पद्मा ने भगवान भोळानाथ के। अरे। भोळ की। खमा। आ काई बात करे? हाँ। मोर रे ऊपर है आप जणो मोरधज राजा है, अरे। जेको ने 25 वर रो जवान बणा। हाँ। और माथे कलंकी लगा दी। अरे। आज यूं अपने ब्याव करे ने देखो, मोर पंख लगाया करे, हाँ, कलंकी लगाया करे। कलंकी। और राजा मोरधज सूं और शुरू हुई। अरे। उण टाइम है। खमा। पद्मा के बापजी काम तो गड़बड़ है। बढ़िया कर दियो। तो? पण एक बात है बापजी। तो? थे को मोरधज राजा। हाँ। कने राज नी वे तो राजा है कोनी। बाजे नी। हाँ। काम बढ़िया करियो। हाँ। पण बापजी पैरण ने कपड़ो सहीजे। हाँ। अन जीमवा ने धान। धान सहीजे। रेवा ने ठायो सहीजे। ठायो, ठायो। महादेव भोळानाथ के आ ईज बात है। हाँ। उण टाइम पद्मा कहवे और महादेव भोळानाथ राजी परा वे है। अरे। अन डोकरो राजी होन काई पद्मा ने वरदान देवे और कहवे, ये मोर रा मर्द बणाई काम थे उत्तम कीनो। ये मोर मर्द मेवासी कैलाश धरा रे, जाओ पर्वत दूर। अरे नगर उज्जैनी जाय ने, नगर उज्जैनी जाय ने रे, सत मत जाजो ई भूल, मोर राजा री महिमा। ए सत मत जाजो भूल, मोर राजा री महिमा। अरे सुण सभा चित लाई, भगत री हांसी महिमा। ए वर्ष 25 रे माई मोर ने मर्द बणाया। ए वर्ष 25 रे माई मोर ने मर्द बणाया। ए दीनो उजीणी रो राज, मोर ने गादी बिठाया। ए दियो उज्जैनी रो राज, मोर ने गादी बिठाया। पति हमारो मोरियो रे, मैं मोर ने दीना। अरे शिव शंकर गुरु देवता, शंकर गुरु देवता, करिया जय जयकार, मोर राजा री महिमा। ए कीना जय जयकार, मोर राजा री महिमा। ए सुण सभा चित लाई, भगत री हांसी महिमा। बोल अपने अपने मात पिता गुरुदेव की, बोलो नीलकंठ महादेव की, बोलो सर्वेश्वरानंद गिरि जी महाराज की। कि मोर रा मर्द बणाय कोम थे उत्तम कीनो। अरे। मोर रा मर्द बणाय थे कोम उत्तम कीनो। खमा। नर नारी री जोड़ वसंतो मोंगे लीनो। लीनो। पद्मा के बावजी, कोम थे बढ़िया करियो। अरे। नर नारी री जोड़ वसंतो मोंगे लीनो। अरे। अर तन भर मोंगू कापड़ो, बैठण मोंगू ठोड़। ठोड़। अर शिव शंकर गुरु देवता सब देवों रा मोड़। मोड़। अरे मोर राजा री महिमा सुणो सभा चित लाई, भगत री हांसी महिमा। भगवान भोलानाथ के। अरे। आ ईज बात है। हाँ। जा बेटा, थारी लक्ष्मी है सौगणी। सौगणी। कोई बात री कमी नहीं रे। अरे। और जा बेटा। खमा। शहर उज्जैनी रो राज। हाँ। और नमे महीने बेटा थारी घी घी होई, दो रा तीन हो थे। हाँ। और कोई साधु है, संत है, खमा। कोई भगत आवे, उन्हें जको भोजन जीमा, घरे आदर सत्कार करनो। हाँ। और संतों री सेवा करनी। अरे। अन राम जी रो भजन करता भूलजो मती। हाँ। दान पुण्य करता पाछा पड़जो मती। अरे। जाओ बेटा, लहर करो, मैं तो कैलाश रा वासी हूँ। हाँ। हमें बेटा बस जाओ, मोर तो हाथी है, दो ही है धणियोणियो। हाँ। दोई रा तीन सती होय, नेम संभावो। संभावो। अरे मेवासी कैलाश रा, हमें जाओ पर्वत पूर। पूर। अरे है नगर उज्जैनी जाय ने सत मत जाजो भूल। भूल, मोर राजा री महिमा सुणो सभा चित लाई, भगत री हांसी महिमा। ए बेटा, ए दिन पोंतरजो मती उन टाइम, क्योंकि मिनख ने समय री कदी भूलणो नहीं। हाँ, दुख रा दिन याद राखणा। हाँ, याद राखणा। हाँ। उन टाइम है सती पद्मा है। खमा। और भगवान भोलानाथ के वर्ष 2500 रे माय मोर ने मर्द बणाया। अरे। ऐ वर्ष 2500 रे माय मोर ने मर्द बणाया। हाँ। अरे दीनो उजीणी रो राज, मोर ने गादी बिठाया। अरे। अरे पति हमारो मोरियो, मैं हूँ मोरन की नार। नार। आए शिव शंकर गुरु देवता कर दिया जय जय को। राजा री महिमा सुणो सभा चित लाई, भगत री हांसी महिमा। भगवान भोलानाथ कैलाश पधारिया है। अरे। और उज्जैन नगरी रो राज करे राजा मोरध्वज। खमा। जोग एड़ो पीनो। अरे। देव योग बण्यो। खमा। अरे आप जणो, हाय लागे नी भाई, दिल नूं लागे। लागे। और कोई ये आशीष परी लागे नी, हाँ। तो ही दिल नूं। दुआ कोई बढ़िया लाग जावे। हाँ। हाय बड़ी गरीब की कबू निष्फल जाय। जाय। हैं, हाय बड़ी गरीब की कबू निष्फल जाय। जाय। अरे मुए बकरे की खाल से लोई भस्म हो जाय। हो जाय। अब जितनो कन्या रो पाप लागो। अरे। अरे ने कलवा नगर है, राजा विसल है, जको रे असला जी है, ते जनो खजाने रो माल खूटो है। और कठी जावे गांव में तो धोबो धोनी कोई दे कोनी। दे कोनी। हाँ। अन वा अड़नूं है, पद्मा री माँ है, राजा विसल ने के मैं कह्यो तो नी थे कन्या रे हाथे एड़ो मती करो। हाँ, अपराध मती करो। अरे थे एक नरक में परा डूबो। हाँ। मैं तो उण दिन कह्यो तो नी। अरे। राजा विसल कह्यो, हमें इण नगरी में नी रहो। तो? ओ गाम छोड़ दो। अरे। कठी जाओ, अन कठी मजूरी करो, कमठे माथे जाओ। हाँ। कोई लकड़ियों बेसो। हाँ। अन पेट गुजारो करो। उठूं है राजा विसल ओडी भार ऊंसायो है। अरे। अन पैदल रस्ते वने परा हुआ है। और नगर उज्जैनी शहर रे बारे जाने ते दिनों तंबू तोणियो है। हाँ। डेरो लगायो है। खमा। और जंगल में ते दिनों लकड़ियों काटे, गोल गोल भारियों बनावे और शहर में जान बेसे और पेट गुजारो करे। अरे। और कहवे है, हे रूठा शनीश्वर देव विसल में भी कोई पड़ियो। अरे रूठा शनीश्वर देव विसल में भी को पड़ियो। उठो खजाने रो माल दरवाजो उल्टो जड़ियो। ए उठो खजाने रो माल दरवाजो उल्टो जड़ियो। ओडी भार ऊंसाय ने रे उज्जैनी जा। ए नगर उज्जैनी जाय ने। तेरा बिना ही आज मोर राजा री महिमा। सभा चित लाई भगत री आरती महिमा। हे लीनी कुल्हाड़ी हाथ, जंगल में दरखत काटे। हे लीनी कुल्हाड़ी हाथ, जंगल में दरखत काटे। भारी बेसे शहर जमारो रुपया काटे। ए भारी बेसे शहर जमारो रुपया काटे। पद्मा पिता पिरछाणियो रे, उठियो तत्काल। भारी बेसे शहर में, मेला लेवो बुलाई मोर राजा री महिमा। बोले पदम कंवार, सुणो पति अर्जी मारी। इण मोरिये रे लार पिताजी पुत्री थोरी। इण मोरिये रे लार पिताजी पुत्री थोरी। पति हमारो मोरियो रे, मैं मोरन की नार। शिव शंकर गुरु देवता, शिव शंकर गुरु देवता, कीना जय जयकार मोर राजा री महिमा। अरे करिया जय जयकार मोर राजा री महिमा। ए सुणो सभा चित लाई भगत री हाथी महिमा। ए तू जाणे मारे पीऊ री बातों। के कोयल के चीर पपैया। के कोयल के चीर पपैया। पीऊ पीऊ बोल मारा ए सुखी भयो रे शरीर। मिल गया पीर। जीव सुख पाया, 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 पाया रे। सुखी भयो रे शरीर। एक है कमाली हाली ब्रहरा, कहे कमाली हाली ब्रहरा। ए मिल गया संत कबीर पपैया। पपैया। पीऊ पीऊ, पीऊ पीऊ, पीऊ बोल म्हारा। बोल नीलकंठ महादेव की। अरे पपैया पीऊ पीऊ बोल म्हारा वीर, अरे थूं जाणे म्हारे पीऊ जी री बातों, के कोयल के कीर। अरे पपैया थूं पीऊ पीऊ बोल म्हारा वीर। मन रूपी पपैयो है, जिको ने कमाली बाई समझावे के तू बोले है नी, बहुत बढ़िया, म्हारी ब्रेह जागृत हो जावे। और जिणने ब्रेह जागृत हो जावे, उण मिनख ने रात रो नींद को आवे। अने का पछे नव जणों ने रात रो नींद नी आवे। एक तो कूड़ बोलण री आदत वे, मुंडे हूँ झूठ बोलण री आदत वे, अने दिन में एक बार बेटो कूड़ नी बोले, जेड़े उण मिनख ने रात रो नींद। अने का मिनख रे आगी पासी करण री आदत वे, जके मिनख रे कासड़ो करण री आदत वे, अने बेटो दिन में अठी री वे। हरी। तो भूवे। हरी। तो भूखे पेट नींद आवे कोनी। आवे कोनी। कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धरिया, भोम पराई होंच री बाला बीसड़िया। हरी। अरे बहु रणो बहु झंझार थी मोटी धी घरां। हरी। अरे सांझ पड़े कोनी नी सड़े नींद फिटी कोई। नव जणो। नव जणो। नव जणो ने नींद आवे कोनी। और या जिणने भगवान रे नाम री ब्रेह लागोड़ी है। हरी। और पीव नाम है परमात्मा रो। हरी। भगवान रो, ईश्वर रो। खमा। और पतिव्रता लुगाई वे। हरी। उणने लिए पीव नाम वे आपरे घरे धणी रो। हरी। पतिव्रता लुगाई वे तो। क्योंकि ज्यों पतिव्रता लुगाई उणो घरे धणी वा पीर ग्योड़ी वे नी। हरी। तो उणो चित्त हमेशा आपरे घरे धणी में रही। रही। पतिव्रता लुगाई, और पतिव्रता लुगाई ने रेगुलर 4 महीना कदी पीर में नी रहणो चाहिए। नी रहणो चाहिए। अगर रहे पतिव्रता लुगाई इन 4 महीना रेगुलर अगर पीर में रहवे तो उण पति रो है नियम है वो खंडन हो जाए। हरी। ये पतिव्रता री बातों, क्योंकि पतिव्रता नार पिया री गम जाणे, कोई जाणे लाण कंवारी बातों। बातों। अरे बिना विवेक वा फिरे भटकती, इण कारण खावे लातों। लातों। अरे लागा बौण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। ए बातों। पतिव्रता नार भई बुद्धवंती, वा जाणे पीवजी री बातों। बातों। अरे भिड़िया अंग भरम सब भागा, जणो छोड़ चली कुबदों री बातों। बातों। अरे लागा बौण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। ए बातों। ए कही पतिव्रता लुगाई के आसमान टूट नीचो आ जावे। अरे। धरती उलट पुलट हो जावे। अरे। हात ही समुद्रों रो पाणी परो हूके। हूके। पण पतिव्रता स्त्री के मैं म्हारे घरे धणी ने कदी नी भूलूं। कदई नी भूलूं। अरे। ये पतिव्रता रा लक्षण है। अरे। धर असमान भले ही डिग जावे, सूख जावे समुद्र सातों। सातों। अरे मैं म्हारा पीवजी ने कबू न भूलूं, आठ पौर दिन रातों। रातों। अरे लागा बौण शब्द गुरों रा, घायल वे जकों री है ए बातों। ए बातों। पतिव्रता है, वे इण बात ने जाणे। अरे। नी तो एक भाई कोई गयो मेले में। अरे। मेले में दुकानों लागोड़ी वे ने। हाँ। ये एक दुकान लागोड़ी कोई फैंसी सामान री। अरे। जो बारे एक कास मेलियोड़ो। अरे। 2:30 बाई 3 रो। अरे। ओ भाई होमे जान ऊभो रियो कास रे। अरे। का बेटो सेहरो होमे देखियो न मूसो रे दियो बट। अरे। हाथ उनका वो कास तो वेदरो प्रतिबिंब बतावे। पण कास में मूसो माथे हाथ देखियो, इने के रे ऊपर जेड़ो जेड़ो हाथ। अरे। अरे एक हूँ दो बता। कदी रात हूँ बिरत हूँ है, एक हूँ दो बतावे। अरे। अन इन्ने अपने हाथे लो रो। हाथे लो रो। दुकान वाले ने पूछ्यो, भाई, ओ थारे देणो? ओ कितने रो है? ओ ओ किया जणो उणे देखियो अठे स्क्रू लूज ही। अरे। उणे कियो, हाँ, देणो। कितना रुपया? के 450 रुपया लागे। उणे कियो, ए ले 500 रुपया। हमें थे वो कास है, कागज में प्लेट भरो, लेन आयो घरे। अरे। मोटोड़ो बक्सो है लोह वाळो मंजू। हाँ। उणे मों कास मेल दियो। अरे। आडो लगा दियो ताळो। देखियो कदी है, एकला दोकला जावण, जदे कदी ले जावण, नी तो अठे ओसो अपणे मंजू में होतो। अरे। हमें कठूं बारूं आवे, एक सकारो लगावे मंजू रे। अरे। आवे घरे इतरी वारी उणे मंजू रे एक सकारो लगावे। लगावे। लुगाई देखी रे हमके दन 10-15 होया है। अरे। रोज आवे ने उण मंजू रे दोळी दोळी कां फरे। अरे। एक दिन घरो धणी बारे गियोड़ो। लुगाई थे जणो वो मंजू रो ताळो तोड़ दियो। तोड़ दियो। अन खोलियो वो बक्से रो आडो। अरे। अन का मों कास पड़ियो देखियो, अन मों लुगाई आपरो सेहरो देखियो, अन मारी धर्म बहन होती, कदी कास दीठोड़ो नी। अरे। उणे के ओ तो अठे बीजी लुगाई लायो। अरे। अन अठे राखे मंजू में। मंजू में। हाँ, जरो घरे आयो ने थे जणो लुगावड़ी दोंतिया कड़िया मोड़ी, लड़नी मोड़ी। अरे। हमें उणे थे जणो हऊ हूती 95 बर री डोकरी। अरे। उणे हऊ हूती हूती कह्यो, बेटा बींदणी, मारे सोरे ने क्यों लड़े? क्यों लड़ो हो? के लड़े कहूँ, थारो बेटो हकरो काम कियो, थने ठा है? माजी हूता हूता के कहूँ कियो बेटा? अरे। के बीजी लुगाई लाया, लुगाई। अरे। डोकरी हूता हूता कहे कि बेटा कदे लायो, मारे खने लायो कोनी, कदी पगे को लगाई नी, कदे लायो? अरे। हमें ले कास न गी माजी खने। माजी ने वो कास बतायो। माजी रे कदी कास दीठोड़ो नी। अरे। माजी आपरो फोटो देखियो, मों थे तो मुंडे दोंत एक ही नी। चिड़ियो रो आळो वे ज्यूं मुंडो कीड़ो। अन डोकरी कह्यो, बेटा लायो तो सो लायो, कई बात कोनी, पण लायो तो आ मारे जड़ी बूढ़ी कहूँ लायो रे? अरे। इन्नो न मारे दोयों री भेळी फूलड़ा गंगा जी घातना पड़े। अरे। जिने बुरी लागी बे जाणे इन बातों ने। महात्मा लिखे है कि पपैया पीव पीव बोल मारा वीर, अरे। और तू जाणे मारे पीव जी री बातां के कोयल के कीर। कीर। पपैया पीव पीव बोल मारा वीर। वीर। तो कहवे। अरे। सुआ रे लाई दे संदेशो वरेणी री विगत शरीर। शरीर। ऐ सुआ रे लाई दे संदेशो वरेणी री विगत शरीर। शरीर। अरे कोकिला एक काम कर मेरो हो जा समद में सीर। सीर। अरे पपैया पीव पीव बोल मारा वीर। वीर। अरे तू जाणे मारे पीव जी री बातां के कोयल के कीर। गळ गयो मांस रह गई हड्डियां दुखी बड़ो शरीर। शरीर। गळ गयो मांस रह गई हड्डियां दुखी बड़ो शरीर। अरे। दिन नहीं सैन रैण नहीं निद्रा मारे लागा शब्दों रा तीर। ये शब्द री लागी। अरे। शब्दों मारिया मर गया, शब्दों छोड़ दिया राज। राज। और जिन जिन शब्द विसारिया, वों रा सरिया काज। शब्द है। अरे। और खेल इन संसार में शब्द रो ई है। उण टाइम कहवे, मिल गया पीव जीव सुख पाया, सुखी भयो है शरीर। शरीर। ऐ मिल गया पीव जीव सुख पाया, सुखी भयो है शरीर। अरे। अरे कहे कमाली हाल वरे रा मन मिल गया संत कबीर। कबीर। अरे पपैया पीव पीव बोल मारा वीर। वीर। अरे तू जाणे मारे पीव जी री बातां के कोयल के कीर। कीर। अरे पपैया तू पीव पीव बोल मारा वीर। तो राजा विसल कलोवा नगर छोड़ तो ओडी बाहर ऊंचान रवाने हुआ है। अरे। के रूठा शनीश्वर देव विसल में विको पड़ियो। अरे। ऐ रूठा शनीश्वर देव विसल में विको पड़ियो। अरे। अरे खूटो खजाने रो माल दरवाजो उल्टो जड़ियो। जड़ियो। अरे ओडी बाहर ऊंसाए ने खड़िया उज्जैनी जाय। जाय। अरे नगर उज्जैनी जाय ने डेरा दीना आय। आय। अरे मोर राजा री महिमा सुणो सभा सित लाई भगत री हासी महिमा। उज्जैन नगर वारे डेरा लगाया है। अरे। और हाथ में कुआड़की लीधी है और एक जंगल में लकड़ियों काटे, बारियों बनावे और हेर में बारी बेसे। अरे। कई लीनी कुलाड़ी हाथ जंगल में दरखत काटे। काटे। कई लीनी कुलाड़ी हाथ जंगल में दरखत काटे। काटे। अरे बारी बेसे शहर जमारा दुखियो काटे। काटे। बारी बेसे शहर जमारो दुखिया काटे। काटे। अरे है पदमा पिता पिसाणियो हुक्म दियो तत्काल। तत्काल। ऐ पदमा पिता पिसाणियो हुक्म दियो तत्काल। अरे। अरे बारी बेसे शहर में जको ने महलों लेवो बुलाए। बुलाए। अरे मोर राजा री महिमा सुणो सभा सित लाई भगत री हासी महिमा। जिण टाइम रावळे री पोळले धके उन बारियों ऊंसायोड़ी लकड़ियों री। अरे। अने राजा राणी दोई निकलिया, राजा विसल और विसल री राणी। अरे। दोई ने के बारी ले लो, बारी ले लो। अरे। तो माँ बाप री आवाज बेटी नी ओळखे, बेटी ने आवाज हेंदी लागी। अरे। बेटी झरोखे में ऊभी पदमा। अरे। आपरा माँ बाप ने बारी ऊंसायोड़ा देखिया और आपरा नौकर हा नी, रावळे रा संतरी, वोने कह्यो के बारी बेसे के? अरे। इयोने बारियों नीसी नका दो, नट महल में लेन आओ। बुलाओ। बुलाओ। राजा रा संतरी दौड़िया लारे लाए, ए बारी आळा। अरे। राजा विसल पाछल फेरी। के रे ओ राजा रा आदमी लारे कीकर दौड़े? अठे रो राजा कोई अनवी है, अन कोई भारियो माथे कोई GST, कोई टैक्स लगाई, कहूँ बात है? अरे। भारी नीसी नोख दो। हालो महल में, बुलावे राणी साहिबान। अरे। भारी नीसी नोख महलों में गया है और हिनोन करायो, ताजा कपड़ा पहराया है। अरे। और महलों रे मोय राजा विश्चल बैठा वे, राजा मोरधज राजा, जेको ने जान राजा मोरधज मुजरो करे। अरे। नमस्कार करे। अरे। जनो के जिन टाइम ही जावे, गया महलां रे मांय मोर ने मुजरो साजे। साजे। हैं, गया महलों रे मांय मोर ने मुजरो साजे। साजे। और झिरमिर बरसे मेष इंद्र गहरो ज्यूं गाजे। गाजे। आई झिरमिर बरसे मेष इंद्र गहरो ज्यूं गाजे। गाजे। अरे रंग री जाजम ढाल ने हमें महलों जिमाया भात। भात। हैं, रंग री जाजम ढाल ने महलों जिमाया भात। भात। अरे हाथ जोड़ पद्मा खड़ी, सुणो हमारा बाप। बाप। अरे मोर राजा री महिमा सुणो सभा चित लाई, भगत री हासी महिमा। अरे तरे तरे रा भोजन परीस्या है। अन रावळे में कमी करनी। अरे। 32 भोजन, 33 सब्जी री तैयारी बणियोड़ी है। अरे। अन तरे तरे री मिठाइयों है। अरे काजू री कतली, समसम, स्पंज, रसगुल्ला, गुलाब जामुन, कलाकंद, ढाई आंटों री जलेबी, अन धोळी दाल, काळी रोटी। रोटी। अरे मालूपा ने खीर। अन पद्मो बळे है ऊबा न के, पिताजी थोड़ो बळे परोसूं मालूपो एक? अरे। पिताजी रो कह्यो, बाप रो कह्यो, पद्मा ने ऊपर देख्यो राजा विसल। अरे। थूं? के हूँ बेटी थारी पद्मा। तो अपणे मारवाड़ में केवड़ है, बड़ी बळे पण बेटो बट को जावे। जावे कोनी। राजा विसल क्रोधित हुयो। अरे। थने मैं मोरिये लारे रवाने करी, अठे तू? के पिताजी, थे हमें री मती बळो। अरे। है के वे मोरी जे मारा पति है नी। हागई जे। हागई जे, थे मने मोरी लारे रवाने कीधी थी नी। अरे। वे घराधणी मारे हागई जे, टाबरों बाप हागई जे। हागई जे। थे टेंशन मत लो। अरे। आई पद्मा के आपरे बाप ने, राजा विसल ने के। अरे। हे बोले पदम कुमार सुणो कनी अर्जी म्हारी। म्हारी। आई बोले पदम कुमार सुणो कनी अर्जी म्हारी। म्हारी। अरे थे कीवी मोरिये लार पिताजी पुत्री थारी। थारी। अरे पति हमारो मोरियो, मैं हूँ मोरन की नार। नार। अरे वे शिव शंकर गुरु देवता कर दिया जय जय कार। मोर राजा री महिमा सुणो सभा चित लाई, भगत री हासी महिमा। राजा मोरधज हाथी, घोड़ा, खजाने रो घणो माल। अरे। नौकर साकर बीजा हाथे घणो है, जाडे झूल रे है। राजा विसल ने पाछा रवाने परा करे। अरे। और एक कलवा नगर रो पाछो है राज हंभाळे राजा विसल। अरे। और अठनू मोरधज राजा है उज्जैन शहर रो राज करे और हिंदुस्तान री पवित्र नगरी उज्जैन नगरी जठे रो राज करे है। अरे। और साधु है, संत है, गरीब गुरबो कोई उठूं रावळे भूखो नी जावे। और वन टाइम देव ऋषि नारद भगवान पधारिया मृत्युलोक में। अरे। और उण शहर उज्जैनी रे महल गया है। अरे। और सती पद्मा रे हाथ री रोटियों जीमी भगवान। जीमे है। और जीमन भगवान बैकुंठपुरी में गया। अरे। और भगवान भोलानाथ महादेव ने के। अरे। के बापजी, मैं मृत्युलोक गयो। तो के रोज जावणो काम है थारे, उणमें कहूँ बड़ी बात है? अरे। के नहीं बापजी, मैं उज्जैन शहर गयो। अरे। उठे महल में एक सती रे हाथ री रोटियों खाधी महाराज। अरे। एड़ो मैं जिंदगी में कदी भोजन नी खाधो। नी कीधो। भगवान भोलानाथ के रे भाई, दुनिया गरजी है। अरे। अन गरजूं थने किणी जिमा दियो वेला। अरे। उणी मारे कने काई प्रशंसा करे। अरे। के ना महाराज, यूं करो, थे मारे भेळा हालो, हूँ थाने बताऊं, आपे हालो भेळा बिहार का भळे उठे जीमो। अरे। महादेव के भाई, मारूं हमें हालण टाइम कोनी, माथे हिवरात आयोड़ी है। अरे। अन भगतों ने दर्शन देवणे जाणो है। के थे हालो तो खरी। अरे। भगवान भोलानाथ ने ते तैयार किया। महादेव तैयार होया के हालो, बीजो कहूँ। हालो। इतरो कह्यो नहीं, नारद भगवान के यूं नहीं हालणो। अरे। तो के रूप चेंज करो, मैं ही रूप चेंज करूं अन आप ही रूप चेंज करो। चेंज करो। भगवान देव ऋषि नारद भगवान ने अरे। भगमा कपड़ा पहरिया है अन पछे साधु रो रूप बणायो है। अरे। और भगवान भोलानाथ महादेव ने के थे यूं करो, थे बणो परा शेर। डोकरे ने भोलानाथ ने शेर बणाया अन गळे में घाती होंकळ। अरे। अन होंकळ झालियोड़ी नारद भगवान खड़िया मृतलोक आवे, उज्जैन शहर जावे है। अरे। और उज्जैन शहर रे महल रे आगे जा आलाइक किया। अरे। ब्रह्म मुहूर्त रो समय हो, सुबह दिन उगण रो टाइम हो, राजा करणी भेळा ही। अरे। राजा मोरधज बारे आया के पधारो, पधारो महाराज, पधारो। भगवान देव ऋषि नारद भगवान साधु रो रूप कियोड़ो। अरे। अने शेर ने कोई ए बोंध परो, अन बिसाइत कीनी, उठे जान आसन लगायो, उठे बैठा देव ऋषि नारद भगवान। अरे। और है राजा मोरधज मनवारों करे। अरे। अन के बापजी, आपरे भोजन री तैयारी करो परी। देव ऋषि नारद के, के भोजन तो जीम लेओ। अरे। पण देख भाई, म्हारे हाथे वो शेर है। अरे। देखो, के शेर रे पहला भोजन री व्यवस्था करो। अरे। अन दुनिया में कायदो होई जे, कठी आपे मेहमानसारी में जाओ ने, अपना अजीज मेहमान वे नी, उठे जाओ तो अपने हाथे जको आदमी वे पहला उणी महिमा करनी। अरे। पहला उणी मनवार करनी। जो अपना तो वे अजीज है, आपे तो हदी जाओ, अन हाथे आलो आदमी तो कदी कदी हाले के। भगवान नारद के, और म्हारे शेर रे भोजन री व्यवस्था कर। अरे। उण टाइम राजा मोरध्वज के, बापजी घणी, थारो शेर कहूँ पाडियो, कोई बकरियो, हेटियो, काई खावे? घणाई जीमाओ। के रे गेलो होयो राजा, बिहार की मुंडे में आ बात मती करजे। अरे। ओ म्हारे देखे होंकल बांध्योड़ी नो तो शेर हमेशा म्हारे हाथे रे। ओ कोई घेटिया, बकरिया, पाडिया थोड़ी खावे। अरे। ओ तो नरभक्षी है। अरे। अरे मिनख रो भक्षण करिया करे। अरे। तो के बापजी घणा ही ऊभा है, आटो तोड़े रावळे में। हमार लावण कोई एक दो लान नोक दो। के नहीं, अगर शेर रो भक्षण बननो है, अरे। शेर ने भोजन करावणो है, अरे। और नरभक्षी है, तीन हूँ चौथो आदमी अठे नहीं सहीजे। का तो थू इण शेर रो भक्षण बण, का थारी राणी बणे, अरे। अन का पछे थारो बेटो बणे। तीनों में कोई भी एक जणो। एक जणो। अब पद्मा केवे, अरे। आपरा पति मोरध्वज राजा ने के शेर रो भोजन मैं बणूं, ठीक रही। अन थे राजा हो, थाने टाबर भळे परा दे, इन थे तो है जो बीजी राणी परी लाजो। उण टाइम माँ बाप यूं दोई बात करे नी। अरे। रतन कंवर है, अबोध है, छोटो है अवस्था में। खमा। रतन कंवर आयो के मैं अबोध हूँ, मने बोध नहीं है। अरे। पण माँ बाप ने कहे कि शेर रो भक्षण तो मैं बणूं। अरे। मने शेर धके नोक दो। उण टाइम वो रतन कंवर के, मैं तो अबोध हूँ, मने बोध नहीं है। अरे। पण जिके माँ बाप रे ओदरूं जन्म लियो है, अरे। अन वा औलाद अगर सुख दुख में काम नहीं आ सके, अरे। रतन कंवर के धिक्कार है, उणे है जन्म लियो काण वास्ते। खमा। मने शेर रो भक्षण बणाओ। अरे। रतन कंवर तैयार होयो। अरे। देव ऋषि नारद भगवान के रो, नारद भगवान के नहीं भाई, इयो नहीं। तो इणे थारे टाबर तैयार होयो है नी? अरे। इणे करोत लाओ। अरे। ऊभो सीरो। एक रा दो फाड़ करो। पछे मारो शेर भक्षण करी। करी। हमें दो ही जणा है, करोत लेन राजा राणी हमें हमें खड़ा हुआ है। आ नहीं, भळे नारद भगवान के, "ए भाई, ठहर, ठहर।" ठहरो। के क्यों? अरे। के देख भाई, थे बेटे ने सीरो हो नी। अरे। करोत हूँ। आंख रे मुंह आंसू नी आणो चाहिए। अरे। अगर आंख मुंह आंसू आ गयो, तो मारो शेर भक्षण नी करे। नी करे। मैं मारे कठी बीजी जगह जाऊं, व्यवस्था में। अरे। अब दो ही जणा थे, दोनों कितनी दृढ़ साथी राख परी और आपरी औलाद ने दो ही माँ बाप करोत हूँ सीरे है। अरे। और एक रा दो फाड़ करिया है। अरे। और एक शेर रे धके ले जान फाड़ नोखी और यही भगवान देव ऋषि नारद के, के मारो शेर तो धापो परो। अरे। तो बाबूजी आ, के इणे माथे कपड़ो लगा दे, भळे ब्यार को शेर भूखो होई जणो इणे जिमा देऊं। जिमा देऊं। अरे। अब भाई यूं करो, थे है भाई बेटे ने सीरियो है के। अरे। थारो शरीर अशुद्ध हो गयो। अरे। गंगा जल छोंटो नोको। अरे। आंगणो पवित्र करो। अरे। आन दोई जणा हनोन करो। अरे। अन शरीर पवित्र कर पछे भोजन बणाओ जको मैं जीम ने रस्ते लागो। अरे। दोई जणा स्नान कर तैयारी करिए। सती पद्मा है, भोजन बणावणी तैयारी करे। अरे। ज्यों ही है रोटियों बणावे, आटो ओणे नी, ज्यों एक आंख रे मों आंवू री बूंद पड़ी। देव ऋषि नारद फड़ाक हुआ बैठा। अरे। कि भाई मैं भोजन अठे नी करो। नी करो। मैं कह्यो नी, आंख में आंसू नी आणो चाहिए। अरे। सती पद्मा के महाराज ठहरो, हिदूर जाओ। बेटो खत्म होयो जकेरो मने आंखें आंसू नहीं आवे। अरे। तो काण नो आवे? कि मने आंख में आंसू इण बात रो आयो। अरे। बेटो तो खत्म भी हाथों करियो है, करोत हूँ सीन खुद करियो है, इणमें रोणो काई? तो कि मने आंसू इण बात रो आवे कि मारे बेटे अरे। पूर्व जन्म में एड़ा कहूँ खोटा कर्म करिया, देखो आधी देह शेर रे कोम आगी, अन आधी देह पड़ी है जटे माखियों भणके माथे महाराज, आधी देह एड़ो काई गुनो कियो पहले जन्म में। अरे। पूरो ही शेर खा गयो वे जणो तो कोई बात री टेंशन होती कोनी। होती नहीं। अरे। अब सती पद्मा भोजन बणायो, देव ऋषि नारद भगवान पाछा वस्तु बाजोड़ा बैठा है। अरे। और बाजोट लगा थाल परोस्यो है। आ नहीं देव ऋषि नारद भगवान के मैं कोई डाकी हूँ। अरे। एकला जीमो। तो के एक भळे लगा बाजोट। अरे। थारे घरे धणी रे थाल परोस राजा रे। अरे। राजा मोरध्वज रो थाल परोसियो। अन के हलो हमें जीमो महाराज। हाँ। के नहीं, एक थाल भळे परोसो। अरे। पद्मा के, किण हारू महाराज? के थारे बेटे हारू। अरे। अरे बापजी, बेटो हाथों खत्म करियो न हमें थे थाळ जिमावणी बातों करो। अरे। के नहीं, थाळ परोस। और राजा मोरध्वज ने के देव ऋषि नारद भगवान के हेलो कर थारे बेटे ने। के बापजी, हाथों करूतों सी रियो न हमें हाका करूं जणो गांव रा मने गेलो हमजे कोनी? अरे। के पागल ही जे के। हमारा हाथों खत्म कियो न हमें कालो हो गयो जको है, जीभ पांखड़ी छोड़ दीनी। अरे। के तने कह्यो नी, लगा थारे बेटे ने आवाज कर। राजा मोरध्वज आवाज लगावे, रतन कंवर, रतन कंवर। तीजी आवाज में वा पड़ी पड़ी देह खड़ी हुई सजीवन हो जावे और तीन ही बैठन भोजन करे और उठूं ही रवाने हो जावे। अरे। जणो लिखे कहवे है। अरे कीना भगमा भेष नारद हुशियारी कीनी। ए करिया भगमा वेश नारद हुशियारी कीनी। ए शिवजी शेर बणाए गले में सांकल डाली। ए शिवजी सिंह बणाई गले में सांकल डाली। अरे कैलाशों सूं चालिया रे मृतलोक रे मां। ए नगर उज्जैनी जायने, ओम अलख जगाए मोर राजा री महिमा। ए ओम अलख जगाए मोर राजा री महिमा। भगत री हांसी महिमा। ए कई संत संग्राम हाथ में हीरा आया। कई संत संग्राम हाथ में हीरा आया। ए कई संत संग्राम हाथ में हीरा आया। कहे संत संग्राम हाथ में हीरा आया। ए बड़ी कुंती ताण घाल गोपण में वाया। ए पड़ी नहीं पिछाण घाल गोपण में वाया। बावत बावत बावियो रे लारे रे। आया हीरा रा पारकू, आया हीरा रा पारकू, रूनो मातो से खेड़ा में घणा कमाया। रोयो मातो से पेड़ा, कवे संत संग्राम हाथ में हीरा। ए जल भरी वाली कंवर जा। अरे शिव जी री राणी ओ, शिव जी री राणी जल भरवा। जब समुद्र ऐसे बोल्यो, सुण लो बात हमारी। जब समुद्र ऐसे बोल्यो, सुण लो बात हमारी। आए उण बाबे रे काई करो थे, उण बाबे रे काई करो रे? बणाऊं तने पट री राणी, पट री राणी जल भरवा। अरे चली है शिव जी री राणी, शिव जी री राणी जल भरवा। आई जब कंवर जा ऐसे बोली, सुण लो बात हमारी। जब कंवर जा ऐसे बोली, सुण लो शिव जी बात हमारी। अरे वो समुद्र ऐसे बोल्यो, ये बणावे घर री राणी, ये जल भरवा चली है शिव जी री राणी, पार्वता राणी जल भरवा। इतनी बात सुणी शिव शंकर मन में बात विचारी। बात सुणी मन में बात विचारी, मन में बात विचारी। अरे ताई समुद्र ऐसे बोल्या, समुद्र आसन राणी जल भरवा चली है शिव जी री राणी, ये शिव जी री राणी जल भरवा। बोल नीलकंठ महादेव की। तो जब के भगवान भोलानाथ है, चाय ले आओ मंच माथे। के कीना भगमा वेश नारद होशियारी कीनी। कीनी। ऐ कीना भगमा वेश नारद होशियारी कीनी। अरे। अरे शिव जी सिंह बणाए, गळे में सांकळ डाली। डाली। अरे खड़िया कैलाश सूं जायने शहर उज्जैनी जाय। अरे। जाय उज्जैनी है, ओम अलख जगाय। अरे। अरे मोर राजा री महिमा सुणो सभा चित लाई, भगत री हासी महिमा। तो कवि जणो लिख्यो। अरे। कि भजो तो राम भजो, तजो तो तजो अभिमान। मान। अरे करो तो सेवा बंदगी, देवो तो देवो थे दान। किण भजियो भगवान ने, किण तजियो अभिमान। अरे। अरे किण कीनी सेवा बंदगी, पछे किणे दीनो है दान। ध्रुव भजियो भगवान ने, पेला तजियो अभिमान। अरे। ऐ ध्रुव भजियो भगवान ने, पेला तजियो अभिमान। अरे। अरे श्रवण कीनी सेवा बंदगी, राजा मोर धज दीनो दान। सब ऊंचो दान मोर धज दी। मोर धज दीनो। अरे। जणो के संत सिगराम हाथ में हीरा आया, यो लारे रह गयो एक। एक। अरे आया हीरों रा पारकू, जद रूनो माथो चेप। रूनो माथो सेप, एड़ा में घणा गमाया। अरे। अरे कहे संत सिगराम हाथ में, मनुष्य जन्म बार बार घड़ी घड़ी मिले।